वडेरी हुयास मेड़ो मुगर सरतियूं हथ छोण हार जे कड़ो कांध थियास ढोले ढिलियास आयम डन डोहाग जो प्रोग्राम आईना अक्स जे बज़म में एक दफ़ो ॿीहर समूर साथियुनि खे भलीकार चऊं था ऐं उन्हनि साथियुनि खे भलीकार जेके साथी असां सां गॾु आहिनि सुपर हाईवे ते नेशनल हाईवे ते इंडस हाईवे ते या कंहिं बि रोड ऐं रस्ते ते दौरान सफ़र खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबुल पोढ़े रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड कयल अयूब खोसे जी शाइरी दुखनि सां शनासी अॻे भी रही आहे ईअं ई उदासी अॻे भी रही आहे गालीचन खे पेरनि ॾिठो ई किथे आ हुगान जे फेरनि ॾिठो ई किथे आ भिनल शाम जहिड़ो रहियो रूह आहे थकल दिल मुसाफ़िर पटियो साह नाहे डिघियूं सर्द रातियूं नयूं कोन आहिनि ओजागनि जूं कातियूं नयूं कोन आहिनि रुगो बस कुंवारी हक़ीक़त इहा आ त तूं दिल जी धड़कण में शामिल रही थी ॿुधो थम त तो बि विसारे छॾियो आहे चवनि था त ॾाढी अजब थी वई आहे जीअं वीरान खंडर ते सांझी लहे जीअं सहरा में आधी जो छेरूं वॼनि जीअं रणपट में को गुल टिड़े ऐं छणे ॿुधो थम त दिलि खे ईअं तो कयो आहे ओ जाना इहा का नई ॻाल्हि न आहे समुंडनि में तूफ़ान ईंदा रहनि था ऐं दरिया में ॿेड़ियूं ॿुॾी वञनि थियूं सितारा बि उभ में उजामी वञनि था वणनि खे बि पंछी छॾींदा रहनि था घरनि मां बि माण्हू लॾींदा रहनि था पिणी पोइ बि जीवन त हलंदो रहे थो अखियुनि में बि सपना त ईंदा रहनि था ओ ढोलिया इहा का नई ॻाल्हि न आहे तोजे आ विसारियो त छा थी पियो तोजे आ विसारियो त छा थी पियो ॻुट सरदार मुर्के खान पालारी जे तनहा यासीन खान पालारी जी चूंड कयल शाइरी अॼु मूं ते ख़ता खां अता थी पई आहे ॼण दिलि जी दवा में शफ़ा थी पई आहे हू बेवसी बिरह खे बोर कयो पर ख़ुशियुनि में सफ़ा ख़फ़ा थी पई आहे वाहिर में अञा आहे वेर घणो काई झोरी में बे जफ़ा थी पई आहे कि रोज़ रुसा मां कंहिंखे ॾसियां इत मोहबत काई दफ़ा थी पई आहे हाणे ॾाहप वारो ॾोह न कर बसि भाऊ ॾाढी वफ़ा थी पई आहे अयूब खोसे जा नए नींहं जहिड़ा निकोर नसरी अहसास ॿुढे कमराणी शहर खां शाहजहान खोसे ऐं भाउ महबूब खोसे जी चूंड हाणे त फजर जो को बि तारो नियापो नथो बणिजे बसि रुगो यादगिरियुनि जी माक दिलि ते छणे थी मूंखे तूं के वरे अॻे पहिरियों भेरो रंडकूं टोड़े असर जो मिली हुई तॾहिं डिसंबर ते पूर वही जा खेप चढ़ियल हुआ उन अरबेले असर में सभ खां वधीक चिमकंदड़ लधू तारो जवानी जे खुमारियल होड में घणो बहकियल हो पखी भायां थो अखियूं खोले तोखे ॾिसी रहिया हुआ नई माक तूरे जे फिकिन फुलिन खे जागाए झंझोड़े चई रही हुई उथो मोहबत जागी रही आहे उथो सिज खे भलीकार चवण जी महल थी रही आहे नशीलिन घड़ियुनि में तोखे उदासियूं छंडण जी आरज़ू हुई ऐं मूंखे तुंहिंजे मिलण जो नाज़ हो अलाए त कहिड़ी उञ हुई जंहिं लफ़्ज़नि खे ॼमाए छॾियो हो पोइ तुंहिंजी सखावत जी सौदागिरी जी इहा इंतिहा अखियुनि ॾिठी ऐं दिलि महसूसु कई जो तो पोयां ईंदड़ मुंहिंजे अनेक ठरियल रातियुनि खे प्यार जे गरम कंबलनि में वेढ़े छॾियो हो तुंहिंजे कारीहर ज़ुल्फ़नि मुंहिंजे निंडुनि जो रूह कुही छॾियो हो तॾहिं ईअं भायो हम हयाती हुल न आहे हयाती गुल आहे सच इहो आहे त मुंहिंजी दिलि जो को बि पल पोढ़ो न हो रोज़ कचे रस्ते जी मिटी ते मुंहिंजे पेरनि जा निशान ठहंदा हुआ उन्हनि जो राज़ फजर लिकाए छॾींदो हो पर पोइ ओचितो ई ओचितो उहो वक़्तु बदिलजी वियो मोहबतूं अलाए त कहिड़े रस्ते में विञाइजी वयूं ऐं तूं बि ईअं विञाइजी वईं जी ज़मीन ते हारजण खां पोइ पाणी विञाइजी वेंदो आहे हाणे कंहिं बि रस्ते ते तुंहिंजा पेर न आहिनि वक़्तु मोहबतुनि जे घर मां ॼण खाट हणी वियो आहे ख़्वाब रस्तनि जी मिटी थी विया आहिनि डिसंबर कोयल जीअं कूके कूके थकिजी पवे थो पर उनखे को बि तुंहिंजो सॾु मिले नथो मुंहिंजो पंधु छोए नथो बसि रुगो माज़ी जे मज़ारुनि में दर्द जा ॾिया ॿरनि था ॿी का बि नई हक़ीक़त साह नथी खणे लॻे थो त पाण फजर जी कहाणी बणिजी विया आहियूं तुंहिंजूं यादूं जर्द शाम ही अकेलाई
बंद कमरो तुझे पोट असां बंद कमरो तुझे पोट असां तुझूं ॻाल्हियूं ऐं ही अकेलाई तुझूं ॻाल्हियूं ऐं ही अकेलाई ज़र्द शामूं ऐं ही अकेलाई तुझूं यादूं ऐं ही अकेलाई चंद्र तारा कथियूं नकी चारा चंद्र तारा कथियूं नकी चारा सुनिया रातियूं ऐं ही अकेलाई सुनिया रातियूं ऐं ही अकेलाई ज़र्द शामूं ऐं ही अकेलाई तुझूं यादूं ऐं ही अकेलाई दोस्त थियासीं असां टई आख़िर दोस्त थियासीं असां टई आख़िर समुंड आऊं ऐं ही अकेलाई समुंड आऊं ऐं ही अकेलाई ज़र्द शामूं ऐं ही अकेलाई तुझूं यादूं ऐं ही अकेलाई दर्द गोढ़ा या रुगो मातम दर्द गोढ़ा या रुगो मातम रत छातियूं ऐं ही अकेलाई रत छातियूं ऐं ही अकेलाई ज़र्द शामूं ऐं ही अकेला ऐं एक दफ़ो ॿीहर मां समूरनि साथियुनि खे बज़म में भलीकार चऊं था। प्रोग्राम आईना यक्स वक़्त जो एहसास 11:39 वाहिद सोज़ मलाह जी शाइरी आहे असांखे चूंटियो माणी खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबल पोढ़ेरिंद ऐं संदन साथियुनि। असांजे नेण पींघन में अञा भी निंड जी देवी
खणी का रात संदी खुशबू कॾहिं भुलिजी न आतरसी विछोड़े जी हवा कोसी बदन खे रोज़ थी सेके चपनि था मुर्क जी मौसम समूरी आ छणी वेई सभई सूर आबू थिया संदम दिलजीत आवीअ में मगर न आहे कयो मातम नसीबनि ते असां रोई अव्हां जे दीद मस्जिद में कयो आ शाइरी सजदो असांजी ॾात जो मेरो बदन आहे वियो चमकी कसम मासूम लबड़नि जे लजारी मुर्क जो आहे अञा सुरकनि में सारियूं था पली दिल कोन आ पंहिंजी असांजे रूह में जेका अञा बि ताज़गी आहे अव्हां जे सा कुंवारनि भाकरनि जी आ सरगोशी नकी आराम अखियुनि खे नको आ चैन को दिल खे अखियुनि मां निंड जा नरगस चुगी विया जाग जा पंछी अंगण ते वार खोले पींघ में हू जा सुतल हूंदी उन सां चंड भेटा तूं भले ॾिसजां करे पंहिंजी ॻोठ मोहम्मद उस्मान शोरे जे अली हसन शोरे ऐं केटू शोरे जी चूंड कयल हीअ शाइरी मां चाहियां थो मूॾे मतां तूं अची खोड़ शामुनि जूं बाहूं अकेलियूं छॾे ॿार पंहिंजे हीअं जे मथां को रखियो जाना पखियुनि जी उॾासियूं उतां जिते कोमल वफ़ाउनि जा कई भरम हर के मौसम में आहिनि ईअं ई टिड़िया पंहिंजे दिलि ते सदाकत जा नगमा लिखी पंहिंजे आसम जा रोशन सितारा मिड़िया के सदाउनि जूं सिटूं के हवा जूं खटूं चंड चेहरे ते आयल खुमारियल चगूं को नज़र जो नशो को हया जो सॻो को पंहिंजे अहसास में या सदाई फिरियो जंहिं ज़ख़्मनि सां नातो रहियो ई रहियो कॾहिं गुल थी वफ़ा में टिड़ियासीं किथे कॾहिं पन थी हवा में छणियासीं किथे नई मौसम जे नेणनि जो आहे करम तुंहिंजे टहकनि खां परते रहां थो ईं जीअं उभमा को तारो अकेलो टुटे जीअं वारी तां पेरा डही के वञनि अहिड़ी मौसम थी अॼुकल्ह अंदर जी रहे मां चाहियां थो मूॾे मतां तूं अची थी सघे थो त ॾाढे अचम में पवी मुंहिंजे लफ़्ज़नि में सहरा जूं शामूं ॾिसी काई बारिश न तोखे पुसाए छॾे थी सघे थो त मुंहिंजे बदन खे छुही कोई उल्को न तोखे उझाए छॾे मूं त चाहियो इहो आहे सदाई सजण तुंहिंजे नेणनि जी ॿोली कुंवारी रहे तुंहिंजी खुशबू जा झूटा हवा में कुॾनि तुंहिंजे पेरनि खे मिटी न मेरो करे तुंहिंजी दिलि जूं बहारूं गुलाबी रहनि तुंहिंजी पेशानी लीकनि खां आजी रहे तुंहिंजा हथड़ा हिना जा सनीहा लॻनि थी सघे थो त मूंखे विञायल ॾिसी तुंहिंजो चहिरो सवालनि जो सहरा थिए मूंखे मंज़ूर न आहे को तुंहिंजो रोअण मां चाहियां थो सिज जीअं मतां तूं लहीं मां चाहियां थो मूॾे मतां तूं अची मां चाहियां थो मूॾे मतां तूं अची ॻोठ सरदार मुटके खान पालारी जे तनहा यासीन खान पालारी लिखियो दर्द नाहे दोखो जो सजण खां सवा रहे मोहब्बत ई दौर आहे अनोखो कीअं सजण खां सवा रहे हिजरत में त हज़ार कई कौल आहिनि पर प्यार जो परचम आहे अनोखो सजण खां सवा रहे सिंगार आहे सॼो संसार को सम्झे न सम्झे ही अमन जो आहे इश्तिहार को सजण खां औखो रहे कन जो वालो यादि अचे थो तुंहिंजो नालो यादि अचे थो मूले रोंदे तोह पुसायो चोलो आलो यादि अचे थो ॻोठ सॼो हो मूंखे सॾींदो आलो भालो यादि अचे थो हीअ शाइरी असांखे ॾियारे उमाणी हुई नएकोट खां शफ़ीकुर रहमान थेबे ऐं शहर सांगी फरह जे मोहम्मद सुमार मेमण जी चूंड कयल शाइरी दर्द दोखा दिल रुबा दिलदार ई ॾींदो रहियो पर धिके पर ते वरी कुझु प्यार बि ॾींदो रहियो मूं चयो आशिक आहियां इंसाफ़ कर दरकार न ॾे हा करे हिकु पल अंदरि इनकार बि ॾींदो रहियो दिलि विञायमि हुन जी दिलि में ऐं कयमि पोइ पुछा हुन चयो न आहे ख़बर कुझु पार बि ॾींदो रहियो मूं विछाया हुन जे राहुनि ते सदा गुलड़ा वञी हू सदा मूंखे गसन ते खार ई ॾींदो रहियो ॻोठ सजण उढजे खां लतीफ़ी पारखू अली नवाज़ छलगरी ऐं मोहम्मद हनीफ़ उढजे जी चूंड दहशत दम दरिया में जित जायूं जानारन नको संदो सीर जो मप न मलाहन दरंदा दरिया में वाका कयो वरन सॼा ॿेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि पुरज़ो पैदा न थिए तख़्तो मंझां तिन कोजो कहर कुननि में विया कीन वरन उते अण तारुन साहुड़ सीर लंगाहे तूं ॻोठ हाजी बशीर वरिया जे बाबू उढजे जी चूंड कयल शाइरी सो ॻाल्हि पे कई सूं के यार बे वफ़ा जी सावण जे मींहं वांगे सियारे जे ॾींहं वांगे मुद्दत ते तूं अची थो झट में हलियो वञी थो जा दोस्ती सची हुई सा बंजी वई रवा जी सो ॻाल्हि पे कई सूं के यार बे वफ़ा जी सो ॻाल्हि पे कई सूं के यार बे वफ़ा जी महबूब दर्स जी शाइरी आहे चूंडियो माणी कड़ियो गहवर खां वफ़ा एछार ख़ैबर इंतज़ारीअ जो किसो मूं खां न पुछ बेकरारीअ जो किसो मूं खां न पुछ जंहिंखे पोड़े साण परणायो वियो
उन वेचारीअ जो किसो मूं खां न पुछ, सावणी रुत आहे अखड़ियुनि में लथी, आ हज़ारीअ जो किसो मूं खां न पुछ, देस ॻाढ़े में जेका वढिजी वई, कुंवार कारीअ जो किसो मूं खां न पुछ, सच चवनि तां जेको सूरीअ ते चढ़ियो, उन ॾुहारीअ जो किसो मूं खां न पुछ, रूपले जो रूह आरो ई पियो, भूअ भलारीअ जो किसो मूं खां न पुछ, कैद झांगिन लय कचाई केतिरो, उमिरि मारीअ जो किसो मूं खां न पुछ, बरबसा भेलाड़ जी विया भरझला, यार यारीअ जो किसो मूं खां न पुछ, बाह में बगदाद वांगे पई बरे, सिंध सारीअ जो किसो मूं खां न पुछ, यार यारीअ जो किसो मूं खां न पुछ, इंतज़ारीअ जो किसो मूं खां न पुछ, ऐं बेकरारीअ जो किसो मूं खां न पुछ। ऐं साईं मुंहिंजा दीदार शाह जो ख़ूबसूरत नज़म आहे जेको मुंहिंजे मन खे अलाए त छो सदाईं उदास कंदो रहंदो आहे। दिलि चवे थी त अॼोके हिन प्रोग्राम में अव्हां जे नाव कजे, उझाणी हाव में फतकी कुठल ॼण मुंद नीरी आ, अव्हां खे विसरी वियो हूंदो असांखे यादगीरी आ, अव्हां खे विसरी वियो हूंदो असांखे यादगीरी आ, धनारनि जे अखियुनि जहिड़ी सियारे जी पछाड़ी में पिरी विछड़ी विया हुआसीं पुराणे ॻोठ लाड़ीअ में। धनारनि जे अखियुनि जहिड़ी सियारे जी पछाड़ी में पिरी विछड़ी विया हुआसीं पुराणे ॻोठ लाड़ीअ में, नरेड़ीअ जे किनारे ते छणियल कुझु खंभ आड़ियुनि जा, उतर हवा में उॾाणा हुआ सुतल के सॾ नियाणियुनि ते मुहाणनि जा पुराणा हुआ, उॾाणो थे सुकलपन जो पुराणो ॿूह घाटनि ते भगल हो, भिनल हो यादगीरियुनि जो गुलाबी रूह घाटनि ते, भगल ॿेड़ी हुई बीठी परियां सुनसान घाड़ीअ में, तॾहिं विछड़ी विया हुआसीं पुराणे ॻोठ लाड़ीअ में। अञा कंगर कलोटनि जे परनि ते धूड़ साॻी हुई, अञा कंगर कलोटनि जे परनि ते धूड़ साॻी हुई, टिपहरियुनि जो वाचूड़नि जे दरनि ते धूड़ साॻी हुई, अकेला आई धनारनि जी चढ़नि बि कोन जाती हुई, उञारी जाग चूड़नि जी घड़नि बि कोन जाती हुई, न सुराह टहक हुआ जागियल वॻी ताड़ी न ताड़ीअ में, तॾहिं विछड़ी विया हुआसीं पुराणे ॻोठ लाड़ीअ में। मुसाफ़िर वहट खे रोके ॾिनूं कोई इशारो थे, परियां झूपनि जे छाजनि मां उॾाणूं दूंह कारो थे, अरनि जे जर मथां जानी बघन पर खोलिया वेठे, कुंवारा पेर कंहिं नीगर झुकी छाछो लिया वेठे, चुना थे धन धनारनि जा लोल सारियुनि जी नाड़ी में, तॾहिं विछड़ी विया हुआसीं पुराणे ॻोठ लाड़ीअ में, पुराणे ॻोठ लाड़ीअ में। त अखियुनि में कुझु पंहिंजा अरमान छॾे वेंदासीं, ज़िंदगी में पंहिंजा कुझु निशान छॾे वेंदासीं, खणी वेंदासीं बसि हिकिड़ो कफ़न तुंहिंजी दुनिया मां, तुंहिंजे लाइ सॼो ई जहान छॾे वेंदासीं, जहान जुड़े जुग गुज़रिया पर टहकनि सां आबाद हिन दुनिया कंहिंखे ॾिनूं त छा ॾिनूं वारी कथ अणकथी रहिजी वई, वलर वलर थी पखी उॾाणा, पन पन थी पन छणिया, माण्हू माण्हू थी माण्हू विया, छा ठहियो कुझु तारीख़ जे अखियुनि ॾिठो, कुझु उन्हनि खां बोझल रहियो, पर फिटनि महलनि ते आबाद झुगिन ऐं वीरान पडनि ते आबाद बंगलनि जी हिकिड़ी कथा इहा बि आहे त के प्या फुटी के विया फिटी, फुटण ऐं फिटण बि दस्तूर दुनिया आहे, पर गुलाबी चपनि जे कपनि तां कुझु अहसास हीअं बि उथनि था। मातमी थी लॻे ऐं कड़ी थी लॻे, मातमी थी लॻे ऐं कड़ी थी लॻे, बेवड़ी थी लॻे बेवफ़ा बेवफ़ा, ओ पिरी तो सवा ही उतर जी हवा, ओ पिरी तो सवा ही उतर जी हवा, अॼु करे थी पुछा ऐं चवे थी ॿुधा कीअं थिया ॿई जुदा, छा ॿुधायां भला, वाह अहिड़ो लॻो ॾार मन जो भॻो फूल प्यास बि छणी खेट दिलि जो सॼो प्यार पोखियल हुयो सो बि उजड़ी वियो, हुन जे मन जी दुनिया में असां लाइ रुॻो रंजशूं ई फुटियूं, निफ़रतुनि जा पिरी ख़ूब लाणा रहिया, मुंहिंजूं मिनथूं रहियूं हुन जा माणा रहिया, ऐं ज़माने वरी जेके ॻाल्हियूं कयूं से सिधियूं ऐं सयूं ॼण त कातियूं हुजनि, रूह चीरियो विझनि दिलि पई फतके जुदा दाद लाला दवा, ओ पिरी तो सवा ही उतर जी हवा, अॼु करे थी पुछा ऐं चवे थी ॿुधा कीअं थिया ॿई जुदा, ओ पिरी तो सवा ही उतर जी हवा, ओ पिरी तो सवा ही उतर जी हवा।
BeatStream.com. हाणे भा भा जा उम्मीदुनि भरिया ठहियल मिटी जा घर भोर भोर करे छॾींदा आहिनि। उहो केरु थो चवे त सभु माण्हू मिटी जा ठहियल हूंदा आहिनि? न ईअं ई न आहे, उहे सभु न, पर कुझु माण्हू त पत्थर जा हूंदा आहिनि ऐं पत्थर जे दौर जहिड़ा उहे माण्हू वक़्त जूं वॾियूं वार्ताऊं करे छॾींदा आहिनि। केरु थो कंहिंखे कंहिंजा सभु हक़ वठी ॾे। जिते ख़ैरात जी मानी में आम ऐं ख़ासि जो फ़र्क़ु रखियो वञे, जिते माण्हुनि जे माण्हपे खे पान जियां थुकियो वञे, उते भला कहिड़ियूं वफ़ाऊं ऐं कहिड़ियूं उमीदूं। ऐं माण्हू पैसो हवा में उॾाइनि था ऐं पैसो हवा मां कमाइनि था, गरम हवा खे थधो ऐं थधी हवा खे गरम कनि था। जिते हर ॿिए माण्हू खे अहमियत ॾियनि था, जिते हिकु गोरी न मिलण करे माण्हू मरी वञे थो, उते जनाज़े खे हज़ार ऐं कुल्हा छो था ॾिना वञनि। जिते ख़िदमतुनि में ख़ुशामंद ऐं ख़ुशी में फायरिंग कई वञे, उन्हनि समाज जे रस्मुनि खे भला छा चइजे। जाखरा ग्रुप ॻोठ दरिया खान जाखरे गोगड़े पीर खां गुलाम मुस्तफ़ा जाखरो ऐं शमीम पालारी लिखनि था, साह ते एतिरो यकीन न आहे जेतिरो तोते आहे। बसि एतिरो ख़्यालु रखजांइ, अगरि यादि न करे सघीं तॾहिं बि विसारे न छॾिजांइ। ॻोठ जान मोहम्मद नोदाणी जे असगर अली नोदाणी लिखियो, हिन बेहसी जे दौर में दिलियूं मरी वयूं, सिंधू जे पेट में ॼण मौजूं मरी वयूं। साहड़ त साह घोरण सपनू हुयो या साभियां, कचे घड़े ते केॾियूं सुहिणियूं मरी वयूं। अखियुनि जूं आरसियूं थियूं ओरीन हाल दिल जा, लेकिन अखियुनि जे पोयां अखियूं मरी वयूं। दहशत धिकार धाड़ा उन बुख उदास चेहरा, मारुनि जे मुख मथां सभु मुर्कूं मरी वयूं। सोचम सजण ही दुनिया हिकु ॻोठ थी वई आ, पंहिंजे त ॻोठ जूं पर ॻाल्हियूं मरी वयूं।
पार्स ग्रुप कुंडरी खां चौवन कुमार कोहली डॉक्टर अनीता चौहान जी चूंड कयल अलाए त कंहिंजी ये शाइरी। रात कहिड़ो रूप धारे आ वई, निंड नेणन मां उॾारे आ वई, वियो मची महफ़िल में आहे थिरथलो, नाम कंहिंजो हुअ उचारे आ वई, दर्द जी खुशबू रही जा साथ में, रूप मुंहिंजो साथ खारे आ वई, तूं रुगो थो ॻाल्हि नेणन जी करी, मूंखे हिकिड़ी मुर्क मारे आ वई, जा रही पई रात खां आहे हिते, यादि हुन जी सिजो भारे आ वई।